कोन हे गा घर में? कोन हे जी? मैं जनगणना वाला हंव गा काका। अच्छा, ले सर, अंदर आ। ले सर, आ गा, बइठ। हाँ, हाँ, ले बइठ। बइठ। के झन हथो घर में गा? हमन ह सात झन हे। के झन लइका हे गा तोर? मोर, का कथे, दू झन लड़का हे, एक झन लड़की हे, त दू झन लड़का कंपनी में हे गा। अच्छा। हाँ, हाँ। कतना कमा लेथे वो? अब वो मन अपन हिसाब से पे रोज कमा लेथे गा, 10-20 हजार जो भी कमात होही, वो मन अपन कमा लेथे। हाँ, हाँ। हाँ। त अलमारी के ठन हे? के ठन हे गा? एक ठन तो रथे भाई अलमारी ह। ले ना, बइठ ना गा, बइठ तो तें। अलमारी में कतका पइसा रखाय हे गा? तोला का लेना देना हे यार हमर पइसा से? हव गा काका, ठंड रख, ठंड रख थोड़ा। अउ का ठंड रखूं यार, आके तो पूरा गरम कर देते हैं। कुर्सी के ठन हे गा काका तुम्हर घर? छह ठन हे। अच्छा, कुर्सी ल काय करबे गा? सगा मन ला तोर मुड़ी में बइठारहूं गा। चल भाग भाई, मोर दिमाग खराब मत कर, चल निकल यहाँ से, जा, जा। तोला भाग केहेंव ना यार। हाँ गा, कंप्लीट हो गया, धन्यवाद। चल भाग यहाँ से, चल। आज के बाद कभी मत आबे जनगणना करे बर हमर घर में।